पार्वतीपतये हर हर महादेव हर. యాదగిరిగుట్ట లక్ష్మీ నరసింహస్వామి క్షేత్రంలో రామలింగేశ్వర స్వామి కొలువై ఉన్నారు. రామలింగేశ్వరుడిగా పైన రామలింగేశ్వరుడే కదా, కనుక ఒక్కసారి రామలింగేశ్వరుని కూడా ప్రార్థిద్దాం. ఆదిశంకర్ల కృతమైనటువంటి శివ పంచాక్షరి నక్షత్రమాల స్తోత్రం. శ్రీమదాత్మనే గుణైక సింధవే నమః శివాయ ధామలేశ దూతకోక బంధవే నమః శివాయ నామశేషిదానమద్భవంధవే నమః పామరేతర ప్రధాన బంధవే నమః శివాయ. నమః శివాయ కాలభీత విప్రబాల పాలవే నమః శివాయ శూలభిన్న దుష్ట దక్ష పాలవే నమః శివాయ మూల కారణాయ కాలకాలవే నమః శివాయ పాలయాదునాథయాల బాలవే నమః శివాయ వస్తు ముఖ్యదాన హేతవే నమః శివాయ దుష్ట దైత్య వంశధూమకేతవే నమః శివాయ సృష్టిరక్షణాయ ధర్మసేతవే నమః శివాయ అష్టమూర్తరే వృషేంద్రకేతవే నమః శివాయ ఆపదద్రిభేదటంకహస్తతే నమః శివాయ పాపహారి దివ్య సింధుమస్తతే నమః శివాయ పాపదారిణేల సన్నమస్తతే నమః శివాయ శాపదోష ఖండన ప్రశస్తతే నమః శివాయ. भव्य रूपते नमः शिवाय हेममेदिनी धरेन्द्र चापते नमः शिवाय नाममात्र दग्ध सर्व पापते नमः शिवाय कामनैकदान हृद्धरापते नमः शिवाय ब्रह्ममस्तकावली निबद्धते नमः शिवाय जिह्मकेन्द्रकुण्डल प्रसिद्धते नमः शिवाय ब्रह्मणे प्रणीत वेद पद्धते नमः शिवाय जिह्मकाल देहदत्पद्धते नमः शिवाय कामनाशनाय शुद्धकर्मणे नमः शिवाय सामगान जायमान शर्मणे नमः शिवाय हेमकान्ति चाकचक्यवर्मणे नमः शिवाय सामजासुराङ्गलब्धर्मणे नमः शिवाय जन्म मृत्यु घोर दुःखहारिणे नमः शिवाय चिन्मयैकरूपदेहधारिणे नमः शिवाय मन्मनोरथावपूर्तिकारिणे नमः सन्मनोगताय कामवैरिणे नमः शिवाय यक्षराजबन्धवे दयालवे नमः शिवाय दक्षपाणिशोभिकाञ्चनालवे नमः पक्षिराजवाहवृक्षयालवे नमः अक्षिपालवेदपूततालवे नमः शिवाय. वेदसे नमः शिवाय अक्षरात्मने नमद्भिडौजसे नमः दीक्षितप्रकाशितात्मतेजसे नमः उक्षराजवाहते सतङ्गते नमः शिवाय राजकाचलेन्द्रसानुवासिने नमः शिवाय राजमाननित्यमन्दहासिने नमः शिवाय राजकोरकावतंसभासिने नमः शिवाय राजराजमित्रतप्रकाशिने नमः शिवाय दीनमानबालिकामदेनवे नमः शिवाय सूनपानदाहकृत्कशानवे नमः शिवाय स्वानुरागभक्तरत्नसानवे नमः शिवाय दानवान्धकारचण्डभानवे नमः शिवाय सर्वमङ्गलाकुचाग्रशायिने नमः शिवाय सर्वदेवतागणातिशायिने नमः शिवाय पूर्वदेवनाशसंविधायिने नमः सर्वमन्मनोजभङ्गदायिने नमः शिवाय स्तोकभक्तितोऽपिभक्तपोषिणे नमः शिवाय माकरन्दसारवर्षभाषिणे नमः शिवाय
एकबिल्वदानतो विदोषिणे नमः शिवाय नैकजन्म पापजालशोषिणे नमः शिवाय शिवाय सर्वजीवरक्षणैकशीलिने नमः शिवाय पार्वती प्रियाय भक्तपालिने नमः शिवाय दुर्विदग्धदैत्यसैन्यधारिणे नमः शर्वरीशधारिणे कपालिने नमः शिवाय पाहि मामुमामनन्यदेहते नमः शिवाय देहि मे वरं सिताद्रिगे गते नमः शिवाय मोहितर्षिकामिनी समूहते नमः शिवाय स्वेहितप्रसन्नकामदोहते नमः शिवाय मङ्गलप्रदाय गुरुरङ्गते नमः शिवाय गङ्गया तरङ्गितोत्तमाङ्गते नमः सङ्गरप्रवृत्तिवैरिभङ्गते नमः शिवाय अङ्गजारये कुरे करङ्गते नमः शिवाय ईहि दक्षिणप्रदानहेतवे नमः शिवाय आहिताग्निपालकोक्षके तवे नमः शिवाय देहकान्तिधूतरौप्यधातवे नमः शिवाय गेहदुःखपुञ्जधूमकेतवे नमः शिवाय प्रक्षदीनशत्रुपाकटाक्षते नमः शिवाय दक्षतप्ततन्तुनाशदक्षते नमः शिवाय रुक्षराजभानुपावकाक्षते नमः रक्षमं प्रपन्नमत्र रक्षते नमः शिवाय शिवङ्कराय ते नमः शिवाय सङ्कटाब्धितीर्थकिङ्कराय ते नमः शिवाय पङ्कभीषिताभयङ्कराय ते नमः शिवाय पङ्कजासनाय शङ्कराय ते नमः शिवाय कर्मपाशनाशनीलकण्ठते नमः शिवाय शर्मदाय नर्यभस्मकण्ठते नमः शिवाय निर्ममर्षिसेवितोपकण्ठते नमः शिवाय कुर्महेन तीर्णमतिकण्ठते नमः शिवाय विष्णपाधिपायनं प्रविष्णवे नमः शिवाय शिष्टविप्रहृद्गुह चरिष्णवे नमः शिवाय इष्टवस्तुनित्यतुष्णजिष्णवे नमः शिवाय कष्टनाशनाय लोकजिष्णवे नमः शिवाय सेवकाय मे मृडप्रसीदते नमः भावलभ्यतावकप्रसादते नमः पावकक्षदेव पूज्यपादते नमः तावकङ्घ्रिभक्तदत्तमोदते नमः शिवाय भोगदायिने नमः शक्तिकल्पितप्रपञचभागिने नमः शिवाय भक्तसङ्कटापहारयोगिने नमः युक्तसन्मनःसरोजयोगिने नमः शिवाय अन्तकन्तकाय पापहारिणे नमः शान्तमाय दन्तिजन्मधारिणे नमः सन्ततश्रितव्यधाविदारिणे नमः जन्तुजातनित्यसौख्यकारिणे नमः शिवाय शूलिने नमो नमः कपालिने नमः शिवाय पालिने विरिञ्चितुण्डमालिने नमः शिवाय लीलिने विशेषरुण्डमालिने नमः शीलिने नमः प्रपुण्यशालिने नमः शिवाय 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 शीलिने नमः प्रपुण्यशालिने नमः शीलिने प्रपुण्यशालिने नमः शिवाय शिवपञ्चाक्षरमुद्रां चतुष्पदोल्लासपद्यमनिघटितां नक्षत्रमालिकामिह दधुपकण्ठं नरो भवेत् सोमः
श्रीमच्छङ्कराचार्य विरचितं शिवपञ्चाक्षरनक्षत्रमाला स्तोत्रम्। नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर। लक्ष्मीनारसिंहस्वामी गोविन्द गोविन्द। भक्तवत्सल भगवान् की जय।